बर्तमान जोर थंडा पड़ला बर्तमान टोका तेल पानी जिनसटी मुझे दौची निशा निशा राति किंतु किंतु यह एक सांस्कृतिक मंच ए मंच उपर आज पाइक आखड़ा संबलपुरी गोटी पुओ ओडिसी ये कथा होची गुरु गुरुजन माने बसचंदी मौसा मौसी बसचंदी भाउज माने बसचंदी मु जदि वर्तमान गाई की जीवी पेगे बढ़े दे निशा निशा राति ये मौसा मैंने कहे पपु आसला आम छुआ भल पाती कि आम से मद फद गुड़ा कहीकि गला आम जो पिला लेंबू पानी पीउले एणिक मद पीले कहे ना नहीं तेणु ता आगुरी मु कहीदे मद जिनुष्टी कौन मोरे मरब दरे दरिद्र हम मद क्षीर बाला बुले दुआर दुआर जमारू बेपार होनी नाली पानी दुकान हाफ खुला लगी लाइन आपण एरिया जी भी तेल पानी टे नौथे मद फद पिया पी करुवे आप थे पचारे बाबा रे पीवा द्वारा तोर कौन लाभ हो 5-10 लाभ कहवा दरकार नहीं सी गोटे लाभ भी कहीदेला जे मोर मद पीवा द्वारा यही लाभ हो गोटे ता पाद दूली टिके आनिबे कूअरे टिके पकईदेवे अल्प टिके नहीं चाड़े मारदेवे कारण मद पीवा द्वारा केबे भी मनीषर लाभ हुए ना बर मनीष तार इज्जत नष्ट करे गोटे उदाहरण देले आप बुझीजे गोटे मदुआ राति 9:30 खंडे बाजिव आंगुली गले कि मापिची कल कल हो कि नहीं सेतिकी जाई पीची माने कल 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 हाँ ताने एतिकी जाई हैला पी सारिकी राति रे घर को फेरुची राति 9:30 गाड़े गड़े गड़े जा चली जा ड्राइवर तू चलाऊ तुम घटगां पलू काकटपुर पलू मु किए ड्राइवर गाड़ी जा चली जा ये जो चली जा कहीदेला जोर रे ता चप्पलटा बाहरीगला मान सी एटी ठिया चप्पल सेठी पड़ला राग गला हो कहला बे चप्पल तू कौन बाहरी गलु तमें तू भाविचु मु तते जाकि पिंधिबी चांस नहीं तू बाटा कंपानी छुआ मु मो बापर छुआ शुण मुझे ठिया हेली चप्पल भलरे कौच आसिक मो पादरे पश राति 9:30 सका 8:40 जाए ठिया चप्पल काले आसी पादरे पचे का लोक झाड़ा झपट उठिले बुझीगला निशारे ठिया पलि आला ये हूँ मद आहरी गोटे उदाहरण देवी 30-40 वर्ष तले मन पका पुओ पिलांकर पेंट रे जगह चेन नथिला बोताम नागुतला आगुरी जान तो से समय गोटे मदुआ 40 वर्ष तले ये तो कहले आंगुली गले कि कल कल तार तालू को उठी जाइए माल राति 11:30 बेले घर को फेरुची ये गोटे कांथरे पिटीगला डिक जोटी पिटी हे दिग बदल से ये गोटा 16 चकिया तले पलि आसती इमती गोटे जगह आसती राति 11:30 खंडे हम ताको परिसरा लगिला अच्छा मत सत कथा कहे भाई मैंने राण पकईकी जो गुड़ा मद बियर पिंदी घन घन परिसरा लगे हाँ ना ना हाँ जी माइले हाँ पीऊँ छाड़ आको गोटे जगार परिसरा लगेगा कहला मुति दवा आओ कहीकि बटम खोलिकी 8 मिनिट खंडे नागिला 1.5 मिनिट खंडे मुतिला तापर जो बटम देजी नईक अच्छी सला टी एत निशा जापार ना सार्ट बटम टी पेंट रे दे तापर जो ठिया इमिति सी आठिका प्रोब्लेम भाविना सी भाविला अंटा लगला से हठात आरे ये कौन आरे ओहो ओ आरे ओ इमिति 1.5 घंटा खंडे है हो ना तो सी बुझीपार ना किमिति नागला एमती ओ अरे सियाड़ू आउ गोटे बांती फांती करके आसला मधु ए कौन पैसा पैसा पड़ेगा कि कौन खोजुचु नई कि कहला पैसा नुह नागला देखलु भाई सी कहला मु कौन डाक्तर मु पूरा मधुआ हाट जो सुभाष बेरा हा जो नील घर देखा से पड़ा राति 1:40 मधुआ इमती गला टिंग डंग डाक्तर कौन है सर देखले अंटा नागला डाक्तर कहला कौन परिश्रम काम करते कि ओजनिया जिनस टेकाटेकी धान चाउल कौन परिश्रम काम गोटे कर परिश्रम नुह परिश्रा कौन एक परिश्रम काम सर डाक्तर कहले बे परिश्रा कलु अंटा किमिति लगे आश्चर्य कथा कहला तुम शुणिकी आश्चर्य मु पूरा 1.5 घंटा ला आश्चर्य हो ना डाक्तर कहले मद पीकी टोटाली डैमेज तू आउ ना हूँ सार्ट पैंट खोलिक खटियार शु कहला पैंट चप खोल ओके जहाँ कह डाक्तर कहले पेंट मु खोली देली डाक्तर बुझीगले सला बोताम बोल दीजिए भाई पिंध पिंध पेंट पिंध देखीदेल ओके ठीक अच्छे डाक्तर बाबू कहले पुणी पेंट पिंधि देली
ଶଳାଟି ଠିକ୍ ପିନ୍ଧିଛି ପେଣ୍ଟ ବଟମ ପେଣ୍ଟ ସାର୍ଟରେ ଦେଇଛି କିନ୍ତୁ 1.5 ଘଣ୍ଟା ହେଲାଣି ଯେଉଁ ବାଙ୍କିକି ଥିଲା ସେମିତି ଅଛି। ଡାକ୍ତର କହିଲେ ଏବେ ସିଧା ହେଇଯିବ ଦେ କହିଲା ନା ହେବନି ମେଡ଼ିସିନ ଦେଇନ। ଡାକ୍ତର କହିଲେ ଏବେ ମେଡ଼ିସିନ ଦରକାର ନାହିଁ ଇଞ୍ଜେକ୍ସନ୍ କିଛି ଗୋଟେ କର 1.5 ଘଣ୍ଟା ହେଲାଣି ସାର୍ ତୁମ ଗୋଡ଼ତଳେ ପଡ଼ୁଛି ସାର୍ ମୁଁ ମୁହଁକୁ ଚାହିଁ ପାରୁନି ସାର୍ ବହୁତ ବଙ୍କା। ଡାକ୍ତର କହିଲେ ଏବେ ହେଇଯିବ ଦେଖ ମୁଁ କହୁଛି ପରା ହେଇଯିବ ତୁମେ ଡାକ୍ତର ନା ଗୁଣିଆ ଗୁଣିଆ କହିବ ହେଇଯିବ ତୁମେ ଚପ୍ ଠେଅ। ଡାକ୍ତର ଆଉ ଯାହା କହିବ କହିଲ ପ୍ୟାଣ୍ଟ ଖୋଲିଦେଲି କହିଲ ପିନ୍ଧିଦେଲି ଏବେ ହେବ ନାହିଁ କିନ୍ତୁ ତୁମେ କହୁଛ ସାର୍ ଦେଖ ହେବ ନାହିଁ ଦେଖ ଆରେ ସାରେ ଓ ସାର୍ ହେଇଗଲା ଓ ସାର୍ ହେ ସାର୍ ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଗୋଟେ ଡାକ୍ତର ମୁଁ ଦେଖିଲି ସାର୍ ବିନା ପେସେଣ୍ଟ ମେଡ଼ିସିନରେ ପେସେଣ୍ଟ ଭଲ। ଇଏ ହେଉଛି ମଦୁଆ ସକାଳୁ ଜାଣିଥିବ କ'ଣ କରିଥିଲା ସିଏ। ତେଣୁ ଯିଏ ମଦ ପିଉଛନ୍ତି ତାକୁ ମନା କରନ୍ତୁ ମନା କରିକି ବି ଲାଭ ନାହିଁ। ମୋର ଗୋଟେ ସାଙ୍ଗକୁ କହିଲି ମଦ ପିଇନିବେ ମଦ ଖରାପ ଆଲକୋହଲ କିଲ୍ସ ମଦ ମାରିଦିଏ କହିଲା ଚବେ IAS OAS ମନ୍ତ୍ରୀ କଲେକ୍ଟର କୋଟିପତି ପିଉଛନ୍ତି ତୁ ସାର୍ ଭାବୁଛ ବୋଧେ ମୁଁ ହାଣ୍ଡିଆ ତାଡ଼ି ପିଇବା କଥା ତୋ ଦିହରେ ଯାଉନି। ମୁଁ କହିଲି ନାରେ ମଦ ଖରାପ ମଦ ମାରିଦେବ। କହିଲା ମୋତେ ପ୍ରମାଣ କରିକି ଦେଖା ଯଦି ମଦ ପ୍ରମାଣ କରେଇଦେବୁ ଖରାପ ତ ରାଣ କହୁଛି ମୁଁ ମଦ ଛାଡ଼ିଦେବି। ମୁଁ ଓକେ ଗୋଟେ ଟେବୁଲ ଆଣିଲି 2ଟା କାଚ ଗ୍ଲାସ୍ ରଖିଲି ଗୋଟେରେ ପାଣି ପୁରେଇ ଦେଲି ଗୋଟେରେ ମଦ ମାଟି ତାଡ଼ିକି 2ଟା ଜିଆ ନେଇ ଆସିଲି ଗୋଟେକୁ ପାଣିରେ ପକେଇଲି ଗୋଟେକୁ ମଦରେ। ମୁଁ କହିଲି ଦେଖ କହିଲା କ'ଣ ମୁଁ ପାଣିରେ ଯେଉଁ ଜିଆ ପଡ଼ିଛି କହିଲା ମଲା ଜିଆ ପାଣିରେ ରହେ ପହଁରୁଛି। ମୁଁ କହିଲି ମଦରେ ଯେଉଁଟା ପଡ଼ିଲା କହିଲା ବେ ହେଟା କ'ଣ ମରିଗଲା। ମୁଁ କହିଲି ମଦ ମାରିଦେଲା ତାକୁ ଆଲକୋହଲରେ ପଡ଼ିବାରୁ ଜିଆଟି ମରିଗଲା ବୁଝିଲୁ। କହିଲା ମୋ ଆଖି ଖୋଲିଦେଲୁ ମୁଁ ଆଉ ପିଉନି କହିଲା ଚପ୍ ନି ବି ପିଉଥିଲି ଛୋଟିଆଟା ଏଣିକି କୁଆଡ଼େ ଉଡ଼ିବ ବଡ଼। ମୁଁ ଏବେ କ'ଣ ବୁଝିଲୁ କହିଲା ଏହା ଦ୍ୱାରା ମୁଁ ବୁଝିଲି ମଦ ପିଇଲା ମୋ ପେଟରେ ଯେତିକି ଜିଆ ଅଛନ୍ତି ମରିଯିବେ। ତାମାନେ ମଦୁଆଙ୍କୁ ବୁଝେଇବା ନାହିଁ ବରଂ ଯିଏ ତାଙ୍କର ଯିଏ ଯାହା ବାଟରେ ପିଉଛନ୍ତି ପିଅନ୍ତୁ। ମୋତେ କିନ୍ତୁ ଭଲ ଲାଗେନି ମଦ। ଆପଣମାନେ ବି କହିବେ ଯେ ମଦ ରହିବା ଉଚିତ କି ନା ତେଣୁ ଆସନ୍ତୁ ତାକୁ ପିଇ ସାରିଦେବା ମାନେ ଆଉ କ'ଣ ଫିଙ୍ଗିଦେବା ନା କ'ଣ ହସିଦେଲେ କ'ଣ ପିଇ ସାରିବ ଆଉ 1200-1800 ଦେଇକି ଆଣିବ ତାକୁ ପୋଖରୀରେ ଢାଳିବ ନା ନେଇକି ବିଲରେ ଫିଙ୍ଗିବ ନା ପିଇ ସାରିଦିଅ। ମଦ ଥିବନି କି ପିଇବେନି ନହେଲେ ଯଦି ମଦ ସରୁନାହିଁ ଯେତିକି ପିଉଛ ତମେ ସରିଯାଅ ଆଉ ପିଇବା ନେଇ କେହି ନଥିବେ।